112 के टीम पहुंचिस बेलादुला। दू शराबी के हरकत ले मोहल्ला वासी आए दिन परेशान। आप मन ला बता दें कि छत्तीसगढ़ म शराबबंदी नइ होए ले लोगन मन ला कोन तरह के परेशानी होवत हे अउ शराबी मन मोहल्ला के महिला, छोटे-छोटे बाल बच्चा, सियान संग राहगीर लोगन मन ला आए दिन अश्लील गाली गलौज देवत रहिथे, जेकर ले मोहल्ला वासी मन अपन आप ला शर्मिंदा महसूस करथे। बात करबो बेलादुला के मौहारी भदरी के पास के, जिहां दू शराबी मोहल्ला वासी मन के जीना हराम कर रखे हे। पुलिस प्रशासन, 112 के टीम मौका म लोगन मन के शिकायत के निराकरण करे सेती तो पहुंच जाथे, फेर शराबी के मुंह लगना आखिर कोन चाहथे? अइसने शराबी के खिलाफ कई मामला दर्ज हे, फेर कोनो कार्रवाई नइ होए ले अब लोगन मन के विश्वास जिम्मेदार मन ले अब दूर के ढोल सुहावने जैसे लगथे। जानकारी बता दें कि घटना तारीख के बेलादुला गांव के रंगीला कुर्रे पिता मयाराम मखुरहा के बेटा मोहल्ला वाला मन ला गाली गलौज करत रहिस, फेर मामला लड़ाई झगड़ा तक पहुंच गे। जिहां मोहल्ला वाला मन 112 के टीम ला सूचना दीन, मौका म जाके दोनों शराबी ला कोन तरह के समझावत हे, ताकि लोगन मन ला कोनो परेशानी मत होय। फेर अब मोहल्ला वासी मन अब फिलहाल थाना प्रभारी जैजेपुर, पुलिस अधीक्षक सक्ती अउ मुख्यमंत्री ले शिकायत कर कार्रवाई के बात करत हे। अगर दोनों शराबी के खिलाफ कोनो प्रकार के कार्रवाई नइ होही, त फेर मुख्य मार्ग म चक्का जाम के चेतावनी तक दिए हे। सीजी पंचायत न्यूज ले राम कुमार मनहर की रिपोर्ट। रोज पीथस, गाली करत, गाली करत, करत, अच्छा कर, अच्छा काम करथस, हैं? रोज करथस, तोला मारन पीटन नहीं, तेकर थोड़ी की। गरीब मन के ना जमीन उजाड़ हे। गरीब मन की? जमीन उजाड़ हे। हाँ, का उजाड़ हे? हाँ। बढ़िया, अच्छा से रहा। ठीक है। का बताए का था? तोला कोई परेशानी है? तोला कोई परेशानी है तो थाना चल दे, केवन क्या रिपोर्ट लिखवा। ठीक है। हाँ जी, बस तोला रिपोर्ट आ चुका, तू अरे, तू बैठना सीधा यार। हैं? नहीं, बता, बता जा, का पारा मोहल्ला में का है? का गाली गलौज करना? गाली गलौज करना अच्छा बात ना है, समझ गए? मैं तो अपने, हाँ, नहीं, नहीं, सुन ना। तैं सीधा रह, अपन घर में आराम से रह। तब अभी काम नहीं कर सकते। ये बात है, सब पूरा पारा को जो है, उनका है। पूरा हमेशा परेशानी करके। सुन ना, मैं सुन ना, ये हम समझा के आ रहा हूँ। गाड़ी में जो है 112 में। समझा के आ रहा था, ये हम उठा के ले यहाँ, ये थाना ले यहाँ, और सीधा जेल जा बेटा है। समझ गए? अभी, हाँ, तो अभी आजाद है, समाप्त नहीं हुआ है, जब तक सरकारी में, और चल रहे 12 के भाव में। अब हुआ ना? समझ गए? दोबारा शिकायत का मौका नहीं आना चाहिए। मानिए ना, तक, का है, मत कर। हाँ, उसका ना, हम शिकायत के मौका मत देते। तब अपना नाम सब हम जाने। हाँ, तो दोस्त का नाम है? हमर दोस्त। हाँ, या वो उधर से कौन है, गिनो? तो वो है, का लड़ाई झगड़ा करे, तो वो जाना, मैं नहीं जाना था। समझ गए, दोबारा शिकायत तो काम किया, तो एक गिलास पिए ना। हाँ, एक गिलास पिए, कोई गिलास, अपन घर में ना, अपन घर में सूत तो खा। तो घर में तो हाँ, तो खाना नहीं बनाया हम तो अभी। ए, गाड़ी क्यों दे, वो बाजू मत जावे, घर में अपन घर में ना, खाना पीना खा, सूत। समझ गए? खाना। कौन मारे है? कौन देखे है मारत तो? तो मारे तो नहीं हो? तैं खुद दारू पी के गिरे हो। अब बताओ तू, हवा तेमा वो नहीं। कौन मारे मोला? का मारे? चल बा, चल बा, शांत कर बा, बाबा। मोर दादा के पैसा खा दिन को चल दो, मजा आ गई। हाँ। बस, ओके, ये जान दे। हाँ, ना, चुपचाप चल, चुपचाप चल, चुपचाप चल। चुपचाप चल, चुपचाप चल। निकल जा। ठीक है। अब दोबारा फिर जाए, बता दो। चल। चुपचाप चल, चुपचाप चल। पैसा साला भाई निकल जा। ठीक है। हाँ, दोबारा फिर जाए, बता दो। चल। बस खान पीन पूरा लिखे हुए होई, मीडिया बनही, एक अच्छा बनही। कलेक्टर तोहर घर में साफ का टैक्स, कितने में इनकम टैक्स, गटर टैक्स, नाली टैक्स, रोड टैक्स, इनकम टैक्स, धरती तो नाश होगा भारत देश में।